ॐ श्री गणेशाय नमः। प्रणम्यं शिरसा देवं गौरीपुत्र विनायकं भक्तावासं स्मरे नित्यमायुकामार्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं, तृतीयं कृष्णपिङ्गाशं गजवक्त्रं चतुर्थकं, लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च, सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूमवर्णं तथाष्टमं, नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम्, एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं, द्वादशैतानि नामानि त्रिस्सन्देयं पठ्ये नरं, न च विघ्नभयं तस्सं सर्वसिद्धिकरो प्रभु। विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्राणं, मोक्षार्थी लभते गतिं। जपेत गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासे फलं लभेतं, सर्वं सिद्धिं च लभते नात्रं संशयम्। अष्टोभ्य ब्राह्मणभिक्षं लिखित्वायं समर्पयेतं, तस्य विद्या भवेत् सर्वो गणेशस्य प्रसादतम्।